आज ले सावन महीना के होइस शुरुआत। रायपुर के प्राचीन मंदिर हटकेश्वर नाथ धाम समेत कई जगह भक्त मन के उमड़िस जन सैलाब। ये दारी 2 महीना के सावन होए के कारण पूरा आठ सोमवार तक होही भगवान शिव के पूजा। छत्तीसगढ़ के संविदा कर्मचारी मन ल 6 जुलाई के मिल सकत हे बड़का सौगात, डिप्टी सीएम टीएस सिंहदेव दिहिस जानकारी। कैबिनेट के बैठक म प्रदेश सरकार नियमितीकरण के प्रस्ताव ल कर सकत हे मंजूर। छत्तीसगढ़ म स्वास्थ्य कर्मचारी मन आज ले करत हे अनिश्चितकालीन आंदोलन। वेतन समेत 24 सूत्री मांग ल लेके करही प्रदर्शन, जेखर चलत आज ले स्वास्थ्य सेवा पूरा तरह हो जाही ठप। कांकेर के कोयलीबेड़ा इलाका म नक्सली मन आलपरस मार्ग म बैनर पोस्टर लगा के जुंगड़ा गांव म ग्रामीण के हत्या के लिहिन जिम्मेदारी। बता दन, 26 जून के जुगड़ा निवासी सनकू राम गोटा के सड़क म मिले रहिस शव। रायपुर के टिकरापारा इलाका म आधा रात पड़ोसी ह युवक के चाकू मार के करिस हत्या। पुराना रंजिश के चलत आरोपी ह वारदात ल दिहिस अंजाम। फिलहाल आरोपी दीपक नामदेव ल पुलिस करिस गिरफ्तार। प्रदेश के तीन अलग-अलग जिला म मिलिस तीन लाश। जशपुर के पोखराटोली जंगल म अधेड़, त बलौदाबाजार पलारी के रसोटा म खेत म नवविवाहिता अउ अंबिकापुर के दर्रीपारा म सड़क किनारे युवक के मिलिस शव। तीनों मामला म हत्या के आशंका ल लेके जांच म जुटिस पुलिस। राजधानी के गुढ़ियारी मुर्रा भट्ठी इलाका ले मॉर्निंग वॉक म निकले तीन नाबालिग लइकन के गायब होए ले मचिस हड़कंप, त उहें परिजन के रो रो के हे बुरा हाल। फिलहाल मामला के जांच म जुटे हे पुलिस। कवर्धा एनएच 30 इंदौरी धरमपुरा गांव के बीच लोहा के खंभा ले भरे ट्रक पलटे ले दू लोगन के होइस दर्दनाक मौत। त उहें धमतरी म प्रसूता ल अस्पताल ले जावत बोलेरो होइस दुर्घटनाग्रस्त, छह लोगन घायल, त एक के गइस जान। बिलासपुर समेत गौरेला पेंड्रा मरवाही, कोरबा, रायगढ़, जांजगीर चांपा अउ मुंगेली म अगला 24 घंटा के भीतर हो सकत हे झमाझम बारिश। मौसम विभाग ह जोरदार बारिश होए के जारी करिस अलर्ट।